दुश्मन अलाए केतिरा आहिनि। जेकॾहिं तव्हांखे कुझु थी पियो त? दिलावर, मां कराची पंहिंजे घर पियो वञा। तूं परेशान न थी, तूं त बेले जो शींहुं आहीं। कराची जे रस्तनि जी तोखे ख़बर न पवंदी, इन्हीअ करे तूं हिते ॻोठ में ई रहो। सरदार साईं, अव्हां जो हर हुकुम अखियुनि ते, तव्हां जीअं चवंदो मां तीअं कंदुसि। पर सरदार साईं, ॻाल्हि अव्हां जे सिर जी ईंदी न त मां कंहिंजी बि कोन ॿुधंदुसि, छो त मां दिलावर आहियां, दिलावर, कच्चे जो दिलावर। मां शमू खे पाण सां गॾु शहर थो वठी वञा। हू शहर खां वाक़िफ़ बि आहे। उनजे हूंदे तोखे परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। सरदार साईं, अकेलो शमू काफ़ी न आहे। मां ऐं आशिम्बा तव्हांखे छॾे ईंदासीं। दिलावर, दुश्मन खे ख़बर ई कान पवंदी त असां केॾी महिल कराची निकिरूं था। तूं अजाए परेशान थी। ठीकु आहे सरदार साईं, जेका तव्हांजी मर्ज़ी। दिलावर, मूंखे पंहिंजो फिक्र न आहे, ॻोठ जो फिक्र आहे। जॾहिं न दुश्मन खे ख़बर पवंदी मां ॻोठ में न आहियां, ॻोठ ते हमिलो कंदा, असांजी इज़त ते हमिलो कंदा। छो त दिलावर, मीरा हाणे मुंहिंजी नोह आहे ऐं ससुई मुंहिंजी धीउ। तूं उन्हनि जी हिफ़ाज़त ईअं कजांइ जीअं मुंहिंजी हिफ़ाज़त कंदो आहीं। सरदार साईं, अव्हां जो हुकुम अखियुनि ते। ठीकु आहे दिलावर, मां शाहज़ेब सां सलाह थो कयां त केॾी महिल असांखे कराची निकिरणो आहे। ठीकु आहे। इन ज़ालिम वॾेरे दरिया ख़ान कई खानदाननि जा खानदान ख़तम कराए छॾिया। बख़्श करण जहिड़ो ई न आहे। मां इहो राज़ ज़रूर खोलींदुसि। न न, जेकॾहिं इहो राज़ मूं खोलियो त दरिया ख़ान मूंखे बि माराए छॾींदो। खबरदार, खबरदार जे हिकिड़ो लफ़्ज़ ॻाल्हायो अथई थींदो साईं। तव्हां मारो ई हिकिड़ो ख़तम। हीरण माज़ीअ में असां छा कयो, छा न कयो, उहो असां विसारे छॾियो। हाणे तूं बि विसारे छॾ, न त मां तोखे फट मारे छॾींदुसि। हीरण तूं चरियो ई, भली तूं पंहिंजो पाण खे अफ़लातून सम्झ, पर जेकॾहिं तो राज़ खे पधिरो कयो त तुंहिंजी ॻाल्हि ते केर बि एतबार कोन कंदो। इन करे सुठो अथई त पंहिंजी ज़बान खे काबूअ में रखजांइ, न त हीअ तुंहिंजी ज़बान किथे कुतनि खे विझी छॾींदुसि। जी सर। हली आ। मां छा कयां आशिम्बा? सरदार साईं जे ज़िद जी आॾो कंहिंजी थी वई? चयो त कराची मां अकेलो ई। दिलावर, सरदार साईं सॼी ज़िंदगीअ में न पंहिंजे दुश्मन खां टिगो आहे, न ई वरी मौत खां। पर इन जो इहो मतिलबु त न आहे त असां सरदार साईं खे अकेलो छॾे ॾियूं त कराची हलियो। दिलावर, सरदार साईं जो हुकुम त मञणो पवंदो न। जेकॾहिं सरदार जो हुकुम न मञींदासीं त हू नाराज़ थी वेंदो। जेकॾहिं असां सरदार साईं खे अकेलो नथा छॾियूं त नाराज़ होॾां वरी दुश्मननि जो ख़ौफ़ बि आहे। दिलावर, तूं घबराए न, हुनजो हल मूं वटि आहे। सरदार जो हुकुम बि मञींदासीं ऐं हुन सां गॾु बि हलंदासीं। उहो वरी कीअं? सरदार साईं भली शमूअ खे गॾु वठी वञे,
पर असां उन जे पोयां कुछ फासिले ते हलंदासीं त जीअं सरदार खे ख़बर बि न पवे ईअं असां सरदार खे कराची छॾे ईंदासीं। हाशिम भा, वाह जी ॻाल्हि कई। ईअं करण सां सरदार साईं जी पोइवारी बि थी वेंदी ऐं असांजा ख़दशा बि ख़तम थी वेंदा। अजायो परेशान थो हल ताली उता करे था वेह। हलो खैर था है दरिया खान, परेशान पियो लगी। अग में मुसीबतूं घट न हुयूं, वरी बहादुर खान एक नई मुसीबत ॻोठ में वठी आयो आहे। वरी छा थियो आहे? छा कयो आहे बहादुर खान? हू जेको चरियो सालियो सौदाई आहे उनखे ॻोठ में वठी आयो आहे, पते थो पकंदो। हा, इहा ॻाल्हि त मूं बि ॿुधी आहे। चए थो त 25 साल थी विया आहिनि ऐं हाणे हिन ॻोठ में वॾो तूफ़ान ईंदो। सिर्फ़ एतिरी ॻाल्हि कान्हे शमशाद बेगम, मथे छा थो चवे? चवे थो त 25 साल पहिरियां जेको कार थियो उन राज़ तां मां परतो खणंदुसि। 25 साल अॻु में कहिड़ो कहर थियो हो? शमशाद बेगम तो विसारे छॾियो आहे छा? एतिरी पुराणियूं ॻाल्हियूं हाणे केरु यादि कंदो? पर इन्हीअ सालिह सौदाईअ खे सभु कुझु यादि आहे। जेकॾहिं इन्हीअ निभागे असांजो राज़ बहादुर खान खे ॿुधाए छॾियो त शमशाद बेगम वॾो तूफ़ान ईंदो ऐं उन तूफ़ान में तूं ऐं मां कख पंथी उॾामी वेंदासीं। तूं कहिड़े राज़ जी ॻाल्हि करे रहियो आहीं? पर हाणे छा थींदो? जेकॾहिं इहा बहादुर खान जे कननि ते ॻाल्हि पहुती न, उहो असांखे जीअरो कोन छॾींदो, पारे छॾींदो। पर शमशाद बेगम उन राज़ खुलण खां अॻु इन्हीअ सालिह सौदाईअ खे मारे छॾींदुसि। ॾींदो सांस ना मारो ई हिकिड़ो खत्म। अदा पलिया, अॼु मां तोसां ॻाल्हाइण आई आहियां। भाॼाई ख़ैर त आहे न? चओ वे। भला घर में विहारे इन ममड़ियुनि जो मथो छो कंदे या इन्हनि खे उतारींदे? मूं त सरदार साईं खे चयो हो त हिक ई ॾींहुं 2 न्याणियूं उतारे छॾियां, पर सरदार साईं चयो त पहिरीं वॾी उतार पोइ नंढी उतारजां। ज़रीना करे त करे छा? जे कुझु छा थी त तूं ऐं हाशिम था मूंखे मारियो। जे चुप थी रहां त हां थो फाटे। भली चयो ज़रीना, पंहिंजो हां न फाड़। अदा पलिया, सॼी दुनिया खे ख़बर आहे त मीरा जी मोहबत दिलावर सां आहे, पोइ न्याणी निमाणी ते एॾो ज़ुल्म छो थो करीं? बस कर भाॼाई बस कर। मीरा तोखे दाह ॾिनी आहे छा? अदा पलिया, मीरा जूं अखियूं थी ॿुधाइनि। पंहिंजी ज़बान बंदि रख ज़रीना। मीरा जो नसीब सुठो थियो आहे, तंहिंजे करे तूं हुनजो ठाठो न पिचाए। अदा पलिया, कुझु होश कर होश, न्याणी जी पिट न खण। तूं कॾहिं खां मुंहिंजे न्याणी जी सॼण थी आहीं? कन खोले ॿुध ज़रीना, मीरा काल्ह बि शाहज़ेब जी हुई ऐं अॼु बि शाहज़ेब जी आहे। ज़रीना, आईंदा कॾहिं बि कंहिं ॿिए मर्द सां मीरा जो नालो न गॾिजां, न त तोसां सुठो न थींदो। मूंसां कॾहिं तव्हांजो वर्ताव सुठो थियो आहे जो हाणे सुठो न थींदो? ज़रीना करे त करे छा? तोसां त ॻाल्हाइण ई अचायो आहे, पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, मीरा जो नालो न वठ। सरदार साईं, मूं तव्हांजो सामान गाॾीअ में रखाए छॾियो आहे ऐं गाॾी बि तयार आहे। ठीकु आहे बाबल साईं, पंहिंजे फ़ैसिले ते नज़रसानी कयो। तव्हांजो अकेलो वञणु ठीकु न आहे, छो त तव्हांजा दुश्मन तव्हांजे दोस्तनि खां घणा आहिनि। हाशिम, ज़िंदगी ऐं मौत अल्लाह जे हथ में आहे। जेकॾहिं मुंहिंजो मौत अॼु लिखियलु हूंदो
त पोइ सत राज जा सभु माण्हू कठा थी पवनि न, मूंखे बचाए न सघंदा। ऐं जेका राति कबर में लिखियल हूंदी उहा मां ॿाहिरि न गुज़ारे सघंदुसि। जेकॾहिं मुंहिंजे मुक़दर में अञा बि हयाती लिखियल आहे त मां गोलियुनि जे मींहं मां बि निकितो हलियो वेंदुसि, मुंहिंजो वार बि वीको न थींदो। बेशक सरदार साईं, पर सियाणा चवंदा आहिनि त इलाज खां एहतियात बहितर आहे। लावर, मां एहतियात सां ई वञी रहियो आहियां। मुंहिंजे हिन सफ़र जी कंहिंखे बि ख़बर कोन्हे। हाशिम, दिलावर, मूंखे तव्हां ॿिन्हिनि ते फ़ख़्रु आहे। कंहिं सरदार जे लाइ राजा माण्हू एॾा फ़िक्रमंद हुजनि, उन सरदार ते कोई बि मेरी अख नथो करे सघे। सरदार साईं, हलणु घुर्जे, काफ़ी देरि थी वई आहे ऐं अंधु बि परे आहे। चमो त ही शमू पंहिंजो साहु ॾेई तव्हांजे साहनि जी हिफ़ाज़त कंदो। मूं हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, किथे बि का बि गड़बड़ महसूस करी न त असांखे हिकदमि फोन कजे। दिलावर, हाशिम, तव्हां ॿई मुंहिंजो फिक्र न कयो। अवां ॿई ॼणा ॻोठ जो फिक्र कयो, छो त मुंहिंजो साहु राज वारनि में अटकियल आहे। दिलावर ऐं हाशिम, स्कूल जे मासूम ॿारनि जे लाइ ख़ासि भारत हुजेव, छो त मुंहिंजो साहु स्कूल जे मासूम ॿारनि ते आहे। शाहज़ेब साईं, अलाह ख़ैर कंदो, बेफ़िक्र थी हलिया वञो। अचो त हलो। मामा साईं, यकीन कयो हिन दफ़े जीत असांजी थींदी। छो त हिन दफ़े असां ॿिए कंहिं ते बि कोन भाड़ियो आहे। छो त हिन दफ़े असां पंहिंजा प्लान त बांह जे बल ते कया। शमीर, हिन चकर सां शिकस्त खाधी थी, वॾो गंद थींदो। हिन दफ़े शाह ज़मान जो मुक़द्दर आहे शिकस्त मामा साईं। अबेगा ॻाल्हि कर। शमीर खान, तूं सही माण्हू न आहीं। तोखे मां फोन ते त ॻाल्हि समूरी ॿुधाए वेंदुसि, पर तूं मूंखे फोन ते पैसा कीअं मोकिलींदे? फिकर छो थो करें बेगा, तोखे पैसा फोन ते ई मिलंदा। शमीर खान, पोइ ॿुध, सरदार साईं ऐं शाहज़ेब खान कार में हाणे बंगले मां निकिरण वारा अथई। माफ़ी वठणी अथई त अॻु झले वञी वठीसि, न त कराची हलिया वेंदई। ठीकु आहे बेगा, मां हाणे चाचा साईं जो अघु झले मूंखां माफ़ी थो वठां। ही छा शमीर खान, शाह ज़मान खां माफ़ी वठंदे? न मामा साईं न, बेगू आहे मोगू मटर। हुनखे कीअं चवां त चाचा शाह ज़मान जॾहिं निकिरे कराची लाइ त मूंखे ॿुधाइजे। मां रस्ते ते अघु झले न शाह ज़मान खे पुफट मारींदुमि। मूं बेगे खे चयो त हिन चाचा शाह ज़मान खां माफ़ी वठ, पर हाणे देर न कर, हिते शाह ज़मान निकिरी न वञे। अॼु केॾां वेंदो मामा साईं? अॼु ज़रूर मरंदो। अच मामा साईं। थोरो तो पंहिंजी ज़िंदगीअ में हेॾा ॾोह कया आहिनि, पर यार हाणे हिकिड़ो नेकी वारो कमु थो कर। कहिड़ो कमु रहे सर? कमज़ोरनि जी मदद करणु नेकी वारो कमु आहे या न? बेशक रहे सर। इहो कुराड़ो मीरन चरियो आहे वीचारो, वधे थो ॻोठ जे ॿारनि खे भितर ठिकर हणनि। न को अथसि को घर, न को अथसि घाट, न ओही न वाही। वीचारो अकेलो आहे, न मन में आहे न वरी चेहरनि में आहे। वीचारो हरू भरू थो पियो,
जुड़े अरे सर रहम जोगी हालत यार उन वेचारे ते को रहम कर इस्लामा रोई खत्म छुट्टी पुंद से जान सूरन छारे सर मारे चलिया या नेकी आए हाँ बोलो इन्हनि खे ज़िंदगीअ खां निजात ॾिया वॾो नेकीअ जो कमु थिए हीअ खे कुटा ॾेई मारे छॾीसि सर जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे न जंहिं महिल बि वारो मिलियो घोटे छॾींदो बाबल साईं गोली चमाऊ लॻल आहे पर शाहज़ेब खे इस्पताल पहुचाइणो पवंदो। हा हलूं था शहर उन त हाली इस्पताल ते हिम्मत कर शाबाश। जीरे सर इन पोड़े बि वॾी धाप कई इस्लामा रोई हिकिड़ो ठीकु आहे सर चरियो थियो आई छा फायर थींदा माण्हू कड़कदे छा दोस्तों छड़े पोड़े के पानी मानी कहते तो अड़िया अड़िया निकलिया बाबा साईं रिलैक्स थियो हाणे जेको थियो सो थी वियो हाणे तव्हां परेशान छो पिया थियो शाहज़े पुट मां परेशान न पर कावड़ में आया इन बंगुल
शामीर जी एतरी हिम्मत मुझे हमलो कयो था उन्हनि सिधी फायरिंग कई आहे उन्हनि खे जीअण जो को बि हक़ न आहे बाबा साईं हाणे पलान करण मां कहिड़ो फ़ाइदो मिलंदो माफ़ करे छॾियो न शाहज़ेब न उन्हनि तो ते हमलो कयो आहे तो ते ऐं तूं थो चए त मां उन्हनि खे बख़्श करे छॾियां त जीअं वरी कंहिं ॿिए इंसान जो रत्व आहिनि उन्हनि सां घटि कोन थींदी शाहज़ेब उन्हनि सां घटि कोन थींदी हलो जेकॾहिं जिंदगी प्यारी थी न पंगुल हजी वञ था जे मुंहिंजी नज़र थी चढ़े न उफट मारे छॾींदो साहिब शाह ज़मान वञी खिरियात कर खुदा साईं तोखे नई ज़िंदगी ॾिनी अञा किथे केसिं ताईं बचंदो तोखे त मां पंहिंजे हथनि सां मारींदुसि नए फ्लेवर्स का एडवेंचर आयरन रिच एनर्जी के साथ प्रिंस स्ट्रॉबेरी अब एडवेंचर हर रोज बंद थींदो पंगुल तो मुझे पुट खे ज़ख्मी कयो मां तुझो सिर खणंदुसि इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे मां तोखे पंहिंजे हिननि हथनि सां मारींदुसि ऐं दुनिया ॼाणे थी त मां गोल जो सचो ऐं वाइदे जो पको माण्हू आहियां मुंहिंजो तोसां वाइदो आहे डांद जे बदिले ॿ डांद वठंदो साईं ज़मीन जे बदिले ॿीणी करे वठंदो साईं ऐं चमाट जे बदिले में सिर वठंदो साईं मता भयल हुजी इहो तोखे वक़्तु ॿुधाईंदो पंगुल मीरा ओ मीरा काहे मासी केर त आहे वो अमड़ खाए रखे छॾ कहिड़ो खेर कल पंगुल आहे शामीर छा ते पते गोलियूं हलायूं बसड़ी अमड़ तोखे ख़बर न आहे बाक़ी सॼे ॻोठ में वाए लेला मची विया आहिनि सॼो ॻोठ ते सरदार साईं जे ताक़त वेठो आहे भला ख़ैर करे मासी भला शाहज़ेब किथे आहे अमड़े शाह ज़मान ऐं शाहज़ेब राती ॻोठ मोटी आया आहिनि तव्हां सां हाशिम ॻाल्हि न कई छा न मासी चाचा हाशिम त कुझु बि न आहे ॿुधायो वो बड़े चवनि था पिया त शाहज़ेब बची वियो आहे चमाऊ थकु अथसि ईअं सो पटियूं बटियूं कराए मोटी आयो आहे अल्लाह साईं तुझो शुक्र आहे शाहज़ेब तो बची वियो आहे न केसी ताईं बचंदो अमड़ तो जहिड़ी चंडरी निभागी लॻी अथसि निरण में हिक न हिक ॾींहुं सिर खणंदी आहीं हिन जो बि इहो छा थी चए मासी निभागी हूंदी तूं मां छो सिर खणंदसि पंहिंजे सिर जे ताज जो तूं वञी सिर खणे न पंहिंजे मुड़ुस बेगे जो अमड़े मां सदोरी सभागी आहियां असांजे सिर ते अंबर पियो थो वसे रहमत पई थी वसे रब जी मासी हाणे घणो न ॻाल्हाए जेकॾहिं मूंसां गॾु हलणो अथई न त हल शाहज़ेब खां तबियत पुछी अचूं ओ अमड़े दिमाग़ ख़राब थियो अथई छा तूं कीअं वेंदीअ शाहज़ेब खां पुछण हा तूं चुप करे घर वेह मां ज़रीना खे वठी वञा ज़रीना काथे आहे पाड़े वारी गुलाम जे घर वई आहे हा त पोइ वठी थी वञा ज़रीना खे न वञी पुछी था अचूं शाहज़ेब खां बसरा जहिड़ी कचे तहिड़ी पकी ऊंचा फ़क़ीर फिरंदा था वतन तूं वेह दिलि जाए करे अचे ॿुधायूं था हवाल